ನಮಸ್ತೆ ಬಂಧುಗಳೇ ನಾನು ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿ ಅನಂತಲಕ್ಷ್ಮೀ ಸಿದರಮೂರ್ತಿ ಹೇಗಿದೆ ಎಲ್ಲರೂ ನಾನು ಆಗಿದ್ರಿ ನೀವು ಸೂಪರಾಗಿದ್ದೀರಾ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ತೀನಿ ಬಂಧುಗಳೇ ವರೂಧಿನಿ ಏಕಾದಶಿ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಹಾಡಬೇಕಂತ ಕೊಡಿದ್ರಿ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಳ್ಳೋದ್ರಿಂದ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಕೇಳೋದ್ರಿಂದ ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯದಾಗತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಈ ಏಕಾದಶಿ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ತಾರೆ ಇದು ವರೂಧಿನಿ ಏಕಾದಶಿ ಸ್ತೋತ್ರ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣನ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ತಾ ಹೇಳ್ತಾರೆ శ్లోక ఇదూ స్తోత్ర ఇది దయవిట్టు కళి నిమ్మ బంధుగ్గూదేర్ మి అంత ఈకర్కొని ఆర్తానం దుఃఖశమనీ దీక్షితం ప్రభుమౌవ్యయం ఆశేషజాధారం లక్ష్మీనారాయణం భజే अपारकरुणां बोधिम् आपद्बान्धवम् अच्युतम् आशेषदुःखशान्त्यर्थम् लक्ष्मी नारायणं भजे लक्ष्मी नारायणं भजे भक् वत्सलं भक्तिगम्यं सर्वगुणाकरम् आशीषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मी नारायणं भजे लक्ष्मी भजे सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् सुहृदं सर्वभूतानां सर्वलक्षणसंयुतम् आशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणं भजे लक्ष्मी नारायणं भजे चिदचित् सर्वजन्तूना आधारं वददं परम् आशीषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मीनारायणम् भजे लक्ष्मी नारायणं भजे शङ्खचक्रधरं देवं लोकनाथं दयानिधिं शङ्खचक्रधरं देवम् लोकनाथं दयानिधिम् आशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मी नारायणं भजे लक्ष्मी नारायणं भजे हस्तेन दक्षिणेनाजम् अभयप्रदम् अक्षरम् आशेषदुःखशान्त्यर्थं लक्ष्मी नारायणं भजे लक्ष्मी नारायणम् यः पटेत् प्रातरुत्थाय लक्ष्मीनारायणाष्टकं विमुक्तः सर्वपावेभ्यः विष्णुलोकं स गच्छति इति श्री लक्ष्मीनारायणाश्चकम्